संगवारी मन ला मोर जय जोहार। मैं हरों गरिमा साहू अउ आप मन के स्वागत हे मोर यूट्यूब चैनल गरिमा सीजी व्लॉग में। आशा करथन कि आप सब झन बढ़िया हो संगवारी हो, अउ मैं भी बढ़िया हूँ। तो चलो आज नया व्लॉग वीडियो के शुरुआत करथन। तो आप मन हा वीडियो लास्ट तक जरूर देखू अउ चैनल में नवा होहू तो चैनल जल्दी से सब्सक्राइब करहू अउ बेल आइकन ला भी प्रेस कर दहू, ताकि मोर जतना नवा वीडियो आने वाला है तेकर नोटिफिकेशन सबले पहली आप मन ला मिले। अउ वीडियो ला लाइक, शेयर अउ कमेंट करे बर झन भूलहू। तो ठीक है, बने रहा व्लॉग में। तो देखो संगवारी हो, ये हमर घर आज बनत हे कोचई पत्ता वाला इड़हर सब्जी। कोन कोन ला पसंद है इड़हर सब्जी, कमेंट में जरूर बताहू। मम्मी बनावा संगवारी हो, वही बताही आज के रेसिपी ला। अब एल तलबे ना मम्मी? हाँ, ये गरिमा भी नहीं आय रिसे में। अब एल मैं तेल में तलहूँ। तेल गरम हो गे, अब एल मैं डालत हूँ। ये ह दाल वाला हरे, उड़द दाल। ये कैसे ललिया है मस्त संगवारी हो, देखो। ये दे। ज्यादा नहीं तलूँ मैं ह, हल्का हल्का भूरा हो गया। ए दे दतका सन सामान ला ले हन संगवारी हो, ए दे। लहसुन, अदरक, प्याज के पेस्ट है वो, अउ ये हरे फोरन। ओकर बाद डालबो हम मीठा नीम मिर्ची। ये हल्का भूरा होत ले घी। ए संगवारी हो, हल्का भूरा हो गे हे, त एमे डालही अब टमाटर, हरा वाला तको टमाटर ला डालत मम्मी ह। टमाटर नहीं संगवारी हो, एकदम महंगा रहे हो गे ना टमाटर ह। अउ आज बाजार भी हरे हमर गांव के, तो खत्म होती आ जा रथे ना बाजार के दिन में। नमक डाल दो, बहुत गलही। अब डला गे जो पेस्ट बना रहिस ना अदरक, प्याज, लहसुन के, ये हा। अब डलही एमे मसाला, ये हल्दी का, मिर्ची पाउडर, मतलब खोदी चम्मच से मिक्स कर दी। तो तब तक भूजी जब तक तेल हल्का नहीं जाए। संगवारी हो, दही डला गे, मसाला बढ़िया भुंजा गे रहिसे, एमे दही डाले हन। अब ए डबकही ना, तहन एमे इड़हर जो भूंज के निकाले हन, ते मन ला ओइरबो, एमे डालबो। अतना कन करौंदा तोड़ के लान हमन खेत से। सुबह सुबह भूख लाग गे, त मैं खावत हों दे अंकुरित चना। डबकत हे, अब एमे ओइरबो हमन हा इड़हर ला। ये दे मोर माँ ह ओइरत हे। ये देखो संगवारी हो, बन के तैयार हो गे हमर इड़हर सब्जी हा। संगवारी हो, मैं तैयार हो गे हूँ जाए बर। एदे बैठे मोर बहन मन हा, मोर मम्मी, सब झन। जय जोहार संगवारी हो। जय जोहार संगवारी मन ला। तो ठीक है, मिलथे मैं हा वहाँ पहुँचे के बाद। कहाँ जात हन तेला जाने बर आप मन ला वीडियो लास्ट तक देखे लगही, तो वीडियो लास्ट तक देखू। तो संगवारी हो, मैं पहुँच गे हूँ जिहाँ मैं आने वाला रहे हूँ। आप मन लोकेशन देख के जान सकते हो। तो मैं बता रहे हूँ ना, मोर छुट्टी खत्म होने वाला है करके, तो मोर छुट्टी खत्म हो चुके है। त मैं हा आ चुके हूँ भिलाई, काबर कि यहाँ से मोर अभी पढ़ाई चलत है कंटिन्यू। तो ठीक है, अब मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।